लोटा में धरथों पानी। हाँ। ऐसे रिकोथों। घर वाले के पीछे करके, हाँ, खुश रह, खुश रह, खुश। आरती करत हन, दूहा तो दिया बुते की। अउ दे चौकीदार खड़े हे, टेनपा धर के। अरे हो, ये दे इतने अकन आमा टोरे हन अभी। कितना होही? 4 किलो कन होही ना? अरे हो, आमा ला मोर दोस्त बोले के जाहूँ, एहू मन तोड़ के रखे हूँ संगवारी हो, ये दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे आज के मोर नवा ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, मैं ह बढ़िया हूँ, आशा करत हूँ कि तुमन बढ़िया होइहा। अउ संगवारी हो, आज के ब्लॉग के शुरुआत हो चुके हे। अउ कल मैं जो दही बनाए रहेंव संगवारी हो, तुमन ला चला दिखाहूँ तुमन ला अभी। अउ संगवारी हो, अगर मोर कल के ब्लॉग ला नहीं देखे हा तो जाके देख लिहा, मैं अपलोड कर दे हूँ। अउ अगर मोर शॉर्ट वीडियो देखना हे संगवारी हो तो मोर चैनल में जाके देख लिहा, शॉर्ट वीडियो ही मैं बनात हूँ। चला संगवारी हो, देखत हन आज का का होने वाला हे। बाकी आज के ब्लॉग के शुरुआत हो चुके हे संगवारी हो। अगर मोर चैनल में नया आया हा तो चैनल ला सब्सक्राइब करिहा, वीडियो लाइक करिहा, अउ अपन के दोस्त यार मन करा भेज दिहा संगवारी हो। त बने रहिहा संगवारी हो आज के वीडियो में। पूजा करके आथस? हाँ, पाँव परे कर, घर वाले के पीछे करके, हाँ, खुश रह, खुश रह, खुश रह, इसने समझे? अउ सुना, बने बने? हाँ। इसे? इसे लोटा में धरथों पानी। हाँ। ऐसे रिकोथों। का कहाथे? ओए। रुका ना, तो सवाल पूछ लो, रुक। मुड़ी मा, शिव जी के मुड़ी मा जल चढ़ाथस कि ओकर आगू ओती बजे जल चढ़ाथस? पता नहीं, मैं रिकोथों भाई, रिकोथों। अरे, शिव जी के मुंडी मा जल चढ़ाबे तब तो का, तब तो सब ती बजे ही होहा। त कहाँ ती जल चढ़ाथस ते? ते तो शिव जी के वो सामने में वो या निकलत हे, धार निकलत हे, ती मा जल चढ़ाथस। तो इसने जल चढ़ाथे। अजीब सा मरी कथू। या। माथा मा जल चढ़ाथे, शिव जी के माथा मा जल चढ़ाथे। आरती करत हन, दूहा तो दिया बुते की। त का फेर चले लेते? हाँ, तो मन के भरम हे, वो मन के भरम हे। दू फैत बुते गिस त बढ़िया जला कर ना भाई, का बुताही? अब बुते गिस त फेर जले ले कर। हाँ, तो जला दे। हाँ, त फेर? कुछ नहीं है ना। का होही गा, कुछ नहीं होएगा मगर। ए दे संगवारी हो, ये मस्त जमिस ना? हाँ। देख सकत संगवारी हो, मस्त क्रीम वाला दही जमे संगवारी हो। काबा काट मारत हस रे सब ल रे। तो तू काटे ना का। जैसे निकाल कहत रहेगा यमा। देखे आओ मानसी। वाह, एकदम क्रीमी, मस्त बिनी। सब ऐसे खो के देखो। एक घूंट। मजा आके। तुम खो। मस्त बने संगवारी हो दही ह। हाँ संगवारी हो, हमर दही ह बन गे हे। ये देख सकत संगवारी हो, अउ मस्त बने संगवारी हो। हाँ संगवारी हो, हमन आमा टोरे आहन। अउ दे चौकीदार खड़े हे टेनपा धर के। ए चौकीदार, का के चौकीदारी करत ह? आमा के चौकीदारी करत संगवारी हो। अरे आमा टोरे आहन संगवारी हो हमन। ए दे चौकीदार खड़े हे रे, चौकीदार। जाओ न, चढ़ा ना। मैं चढ़ूँ, धरा था। त संगवारी हो, ए दे इतने अकन आमा टोरे हन अभी। कितना होही? 4 किलो कन होही ना? ये 4 किलो नहीं होही। त के तक होही? 2 किलो। 2 किलो ज्यादा हे। संगवारी हो, इतने कन टोरे हन। नहीं सके संगवारी हो, ज्यादा टोरे बा। ते कर ले। अभी मैं आमा चटनी पीसे जात संगवारी हो। ये दे, ये चटनी पीसहूँ संगवारी हो एकर मैं हा। अउ ये दे आमा रखे हूँ संगवारी हो, एला मैं हा अभी मोर ये दोस्त मंगाए हे, ओकर बर लेके जाहूँ। अउ एहू में आमा तोड़ के रखे हूँ संगवारी हो। ये आमा तोड़ के रखे हूँ संगवारी हो, ये आमा ला मोर दोस्त बर लेके जाहूँ। अउ एहू में तोड़ के रखे हूँ संगवारी हो, ये दे। तो ज़्यादा नहीं मंगा रहिस, 2-3 किलो मंगा रहिस संगवारी, तो फिर 2-3 किलो ज़्यादा हे, 5 किलो के आसपास हे। एला करे हूँ। तो अभी ये वाला जो दिखत हे संगवारी हो, मोला आमा चटनी पीसे जाना हे अभी सिलबट्टा में। ठीक हे संगवारी हो, बने रहिहा वीडियो में, देखत रहिहा वीडियो ला। अउ अगर मोर चैनल में नया आया हे तो फिर सब्सक्राइब कर दिहा, वीडियो ला पूरा देख दिहा अउ अपन के दोस्त मन ला शेयर कर दिहा संगवारी हो। बने रहिहा संगवारी हो वीडियो में, अभी मैं चटनी पीसे जात हूँ, ओकर बाद में तुम्हारा दिखाहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी मैं आमा चटनी पीस के आ गे हूँ अउ खाना भी खा डारे हूँ संगवारी हो। छोटी मन खाना खात हे ओदे। अउ मैं जात हूँ संगवारी हो ड्यूटी, सेकंड ड्यूटी हे, तैयार हो गए हूँ। तो मोर जूता रखा हे, जात हूँ संगवारी हो ड्यूटी। बने रहिए संगवारी हो, ड्यूटी में तुमन ला देखाहूँ मैं हा। तो चला संगवारी हो, ड्यूटी जात हूँ ना, ओदे आमा मन ला भी लेके जात संगवारी हो, ओदे आमा हे, वो आमा लेके जाहूँ, दोनों आमा लेके जाहूँ। अउ चला संगवारी हो, तुमन ला मैं ड्यूटी में जाके देखाहूँ, बने रहिए संगवारी हो वीडियो में।